धनधान्याभिवृद्धिश्च सौरभमसुखोच्छया आन्दोलिकादि सौभाग्यं मत्ते भाति महोदयः पुत्रपौत्राभिवृद्धिश्च विद्या भोगलभादिकम् आयुरारोग्यसम्पत्ति अष्टैश्वर्य त्वमेव हि परमेश स्वविभूतिश्च सूक्ष्मात् सूक्ष्मतराङ्गितिः सदयापाङ्गसन्दाता ब्रह्मेन्द्रादिपदस्थितिः अव्याहमतभाग्यं त्वमेवाक्षोभ्यविक्रमः समन्वया वेदान्ता मणिविद्यो स्महि निःश्रेयपदप्राप्तिस्तं साधनं फलमेव च श्रीमन्त्रराजराज्ञीश्च श्रीविद्या क्षेमकारिणी श्रीं बीजजपसन्तुष्टा ऐं ह्रीं श्रीं बीजपालिका प्रपत्तिमार्गसुलभा विष्णुप्रदमकिङ्करी श्रीं क्लीङ्कारार्धसंवित्री च सौमङ्गल्यादिदेवता श्रीषोडश अक्षरी विद्रा श्रीयन्त्रपुरवासिनी सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्धसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते।